जय जोहार, जय। आज के दादा ललिया लगे हे। वो दिन के ललिया गे, आज के नहीं। का बनात हस योगिता? केक। कौन सा केक? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। अउ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, मस्त हो। त संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हव, मैं ह आ चुके हूँ अपन मायके, अउ ये मायके के दूसरा दिन हे संगवारी हो। त आज के ब्लॉग हे एकदम जबरदस्त ब्लॉग लेके आए हूँ संगवारी हो। आप मन मतलब पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ ये डहर हमर भतीजी मन सन धमाकेदार डांस आप मन ला दिखाबो संगवारी हो। गुड्डू के मौसी आहे, त जबरदस्त हे आज के हमर ये ब्लॉग वीडियो। अउ आगे बर्थडे सेलिब्रेशन के, काकर बर्थडे तहू ला आप मन के साथ शेयर करबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू, बहुत ही धमाकेदार हे आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह। ले नो, नाच नहीं होगी था। अरे लींबू बर आए रे, लींबू बर। ये बुआ तो रोज दिन वीडियो बनाती रहती है, पेड़ लोग के करे, पेड़ लोग में। रुक जा, तू बोले ठीक जा। वाह, वाह, नहीं बेटा, नहीं गिरा सकत है। ओहो, देख, देख, कर आधा हेल देख ले। अनु, नहीं गिरा सकत। देख तो आधे ला कइसे करत तेला। रोज दिन वीडियो बना। तो नहीं बनाहूँ रे। चल बेटा, अंशु। तो वीडियो बना का, का, का। चला। आवा। चल, तुम चल। चालू करो तो, तो चला भाई। अब चालू हो गई, चल, चला। नहीं ना, बड़े मम्मी। दोमन कइसे कच्चा कच्चा दिखत हो? ले तो बहिन ना चल वो, मैं हे का लोई काटत जा चल। चपकबे? ले चल। अइसे, अइसे करना, लोई बना बना के लेना। माथा नहीं। हैं? ए, कनिक आगी निकाल लेना, ज्यादा बरत हे। हम पिया। ते कौन पीही ला? माँ। ए, माँ। बना मम्मी। हाँ, अभी जुड़ हवय। एक ठिन लगा। एक ठिन लगा। आह, दे। जंघर नाश्ता। दिमाग के बने ना, जेर बने। खा ले, खा ले। नाचो, नाचो। नाच, नाच ना। नाचो, नाचो। का बनात हस योगिता? केक। कौन सा केक? पार्ले जी केक। हाँ, दिव्यांशी का बनावत हस? केक। काकर बर? मम्मी बर। हाँ, काकर बर्थडे? मम्मी। हाँ। तो मन सबो भाई बहन मिलके बनावत हव? हाँ। हमर बेटी मन बनावत हव अपन मम्मी बर बर्थडे के केक। चल देखत हव तुमन केक बनावत हव तेला, चला। पहली बिस्कुट ला पीस, हाँ, हाँ, आराम से, हाथ उथ ला बचा के। हाँ, एकर मम्मी के बर्थडे, त एमन ह केक के तैयारी करत हे। केक बना। अउ डेकोरेशन करे बर का ला हा? डेकोरेशन करे बर का ला हो रे? डेकोरेशन करे बर, सजाए बर? हाँ, सजाए बर ला का ला हो? कैसे? मैडम, आज से मनात हस बर्थडे ला? हैं? का स्पेशल हे? हाँ, छत्तीसगढ़ी में गोठिया, छत्तीसगढ़ी में बनात हव। लइका मन ह केक बनाथे, ओही ल खाबो। हाँ। हाँ। का कहिथस रे? कोनो बुझवा। हैं? कोनो बुझवा। आज के दादा ल दिया लगे हे। वो दिन के लगे आ गई सांझ की नहीं कम। हाँ। आंसू नहीं ना, आंसू नहीं ना। अभी काटबे वो। तैं काही सजा ना वो। पहली वाल पला कहाँ गे रे बेटा? वाह, हाथ काय लावत, वाह, हाथ काय लावत। उहें बारी के का खेत के? भाटा हे? कतकी कोन ला दे हे ता? ओतका कन, ओतका कन कम हे बेटी। फोटो खींचत हस का? नहीं खींचता। चला, उतर। उतर आ। चानी, ओ, कैसे हो गए? कलिंदर की चानी। कैसे काट देन बहिनी? गोल काटना होता। अब तैं काबर नहीं खात हस? नहीं खा। काबर? पिरा जाथे। काबर? पिरा जाथे पेट ह। अब तैं वो डोकरी दाई। खावा तो हाँ। अब कितना खा? काय कहिथे एला? कलिंदर। कैलेंडर? कलिंदर। कलिंदर कहिथे, कलिंदर। अन्नू, जा ना, हमर बेटा ल बुला के लाबे, दउड़। आओ। अंशु, आओ। तो संगवारी हो, ये हरे हमर आज के मायके के ब्लॉग वीडियो। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ एकर आगे अउ संगवारी हो, हमन कहीं घूमे बर जाबो तो ओकरो ब्लॉग वीडियो आप मन बर लाबो संगवारी हो। तब पूरा ब्लॉग में बने रहू अउ मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा में ब्लॉग वीडियो देखे बर मोर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। तो चलो बहुत जल्दी अउ एक धमाकेदार ब्लॉग वीडियो लेके आहूँ संगी संगवारी हो। कतका कलिंदर काटत हे बेटा। आह रे, जबर कलिंदर काटत गो।